धान के किलो ला पूछत हस का बबा? हाँ हो, धान के किलो ला पूछत हँव। वइसे तो धान के किलो ह 20 रुपया चलत हे, अउ कुंटल म 2500 रुपया कुंटल लेथन। 20 रुपया किलो ह कम नइ होथे लाला? कहाँ ला कम होथे जी, 10 रुपया किलो म बेचत रहे अउ 20 रुपया लगा दे हे, त अउ भाव खात हस तहूँ। ले ना, 25 रुपया किलो लगा ले अउ 3000 रुपया कुंटल लगा ले। ले ना, धान ला देख के बताहूँ मैं रेट भाव ला। वइसे तोर धान ह कहाँ हे गा? वो दे त दूरी ठा ट्रैक्टर म खड़े हे जी, तहूँ देखाव नइ पात हस ओतका बड़े बड़े ट्रैक्टर ला। अरे, ओ दूनों ट्रैक्टर के तोरे धान हे का बबा? मैं नइ देखत रहेंव भाई। हाँ, दूनों ट्रैक्टर के धान ह मोरे, अउ कतका कन खेत म होइस हे पूछ तो। कतका कन खेत के धान हे बबा, ओतका धान ह दूनों ट्रैक्टर के हे? दूनों ट्रैक्टर के धान ह 4 डिसमिल के हे बाबू। तहूँ अलकरहा झूठ बोलथस बबा, बुढ़वा हो गे तेमा ले लबारी मारथस। लबारी नइ बोलत हँव गा, सही बात हे, हाँ, 4 डिसमिल के दूनों ट्रैक्टर के हरे, काकरो करा पूछ ले जाके। चल तो तोर ट्रैक्टर करा, मैं पहिली धान ला देख लिहां, तेकर बाद में भाव रेट ला करिहां। ले चल तो पहिली धान ला देख ले, तेकर बाद भाव रेट करबे। ई ट्रैक्टर के धान ह तोरे हे का बबा? हाँ, हाँ, मोरे धान हे, का आन के रही बे, मैं आन के ला थोड़ी बता। ए पिटपिटी बेटा, जा तो रे, ट्रैक्टर में चढ़, एकर धान ला चेक कर तो रे। रह ना लाला, बाहिर मैदान घलो करे नइ देते हैं। ले बाहिर मैदान ला जल्दी करके आ। काय बता, काय चिल्लात हस, बाहिर मैदान घलो करे नइ दस। जा तो ट्रैक्टर में चघ के देख, एकर धान ह सफा हे धन कचकच हे, तेला बता मोला। हव लाला, मैं चघ के देखत हँव एकर धान ला कइसने हे तेला। एकर धान ह तो पूरा बदरा धान हे, करगा बानी के लाए हे लाला। लगत हे कचकच हे कहिके जान डरिस का रे, रह तो एला दबा के देखँव मैं। नान बुटी टूरा नइ हे साले, अउ अभी बोइर के चुतर कती हे चिन्हे हस बे, अउ धान ला चिन्हे गे साले चोर। वो 22 साल हो गे मोरे संग में काम करत हे डोकरा, अउ ओला तैं बोइर के चुतर कती हे कहिके चिन्हे हस कथस। एक बोरा ल उतार के ला तो पिटपिटी बेटा, तराजू मेरा रे। हव, हव, एक बोरी ल उतार के लान तो देखत हँव मैं, तुमन लेवइया नो हव। मैं तो डर गया। सीतो एक बोरी ल उतार दे रे, पिटपिटी बेटा, तहले तराजू में लाव ला, तौल के देखत हन कतका वजन होही तेन ला। हाँ, ले उतारत हँव एक बोरी ला, तराजू में लात हँव, चला तुमन चला ओ जगह। ये दे धान के बोरा ला दे रे, कति मेर मढ़ावँव लाला? मोर मुड़ में मढ़ा दे, साले तराजू में मढ़ा ना। ददा, अतके कचकच धान ला बेचबे, पूरा बदरा हे, देखत हस, तराजू घलो नइ टेढ़ात हे डोकरा। नहीं लाला, मैं घर ले भर के ला रहेंव त ठीन्ना रहिस हे धान मन, टनाटन। त एकरा ले जा, तोर धान ला लेके जा भाई, पुलिस बलवा दे, अंदर करवा दे हमें। त पुलिस उलिस झन बलवा भाई, अउ मोर धान ला दे, मैं जात हँव घर लेके। देखे रे पिटपिटी बेटा, अगर मैं नइ रहते तोला चोदू बना के पैसा ले जा रहती धान ला बेच के, देख ताक के लेहे कर धान ला ना। हव लाला, सही बात हे, तोला बहुत ज्यादा टैलेंट हे धान खरीदे के, पूरा देख तो परख डारे ते धान ला। त संगवारी हो, देखत हा, हमन ला बदरा धान ला एती तौलवात रहिस डोकरा हा, होशियार बन के आ रहिस हे, ओकरे होशियारी हा निकल गे। त जय जोहार संगवारी हो, हमर चैनल ला अउ आगे ला का कहिहा आप मन तो जानतेच हा, हाँ, वइसने कर दिहा। धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़। हाँ, त मोरो पेट हा थोकन मुरमुराए बानी लगत हे। पिटपिटी बेटा, थोकन ध्यान रखबे, अब मैं आत हँव महूँ निपट के थोकन, हैं?